देखत हव ये दाऊ टूरी ला, किसन के पौनी पसारी बंद हो गे हे, तभो ले ताला बेड़ी ल तोड़ के कइसे मिले बर आहे तेला? अरे टूरी हा एक आध दिन दाऊ के नाक ला कटवा के किसन संग भगतेच हवे। कइसे बे दोगला, तोला गांव ला अलग छोड़ देन तभो ले तोर इश्कबाजी के भूत नइ भागे हे बे? तोला समझ नइ आय का रे? अउ ये टूरी ला तो देख, गांव के संगे संग मालगुजार खानदान के इज्जत ला गली खोर में बेचे बर निकले तेला। बेचे बर नहीं, बल्कि बचाए बर निकले हे। अच्छा, अइसने बचाथे दूनों हाथ बांह ला धर के? अउ सौंहत आँखी म देखत हन ते लबारी हे का? सच तो ये हे कि मोर परताप भैया ह जबरदस्ती बिहाव करे खातिर चंदा ला उठा के लेगइया हे। किसन सन तोर मिलना जुलना ल प्रताप दाऊ बंद कर दे हे ना, तेखर सेती अपन भाई ल बदनाम करत हस। ओती देखव रे अंधरा हो। अरे प्रताप दाऊ चंदा ला जबरदस्ती उठा के बिहाव करे बर लेगत हे, अउ तुमन इहाँ काय करत हो? राधा, चंदा ये गांव के बेटी हे, ये गांव के इज्जत हे। ओकर दाई ददा मन नहीं हे त का होगे? अरे अभी ओकर एक किसन भाई ह जियत हे, ओकर से मोर खून के रिश्ता नहीं हे त का होगे? मैं ओकर इज्जत ला बचाए बर अपन खून के एक एक कतरा ला बोहा दूं। प्रताप दाऊ! गांव के बेटी के इज्जत दाव में लगे हे, अउ हमन चूड़ी पहिन के कले चुप खड़े हन। धिक्कार हे अइसन जवानी ऊपर। त जा ना रे साले, तोरो जात रिया हे ते। जाहूं, मरहूं ते मरहूं। चंदा बहिनी, मैं आत हों, चिंता झन करबे, आत हों। अरे साले भगेड़ा, अरे वो तो कमजोर हे, तेमा लड़े के ताकत हे, फेर ते ताकत वाले होके डर्रात हस। थू। आगी लगे साले अइसे जवानी में। राउत के लहू ले झन ललकार कोतवाल। अरे राउत के लहू में अतका ताकत हे, गुबार हे, त इहाँ खड़े काबर हस? जा रे उहाँ। अरे, रे, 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 रे! तेंदू सार के लौठी भेड़ा, अरसी तेल पियाय रे, गिन गिन मारो बैरी।